जॾो में वैक्सिनेशन वेलफेयर एसोसिएशन मर्कज़ सॾ ते तुसी प्रोग्राम जे हिफ़ाज़ी टुका लॻाईंदड़ मुलाज़म अब्दुल सताराई इमरान कुलाची मोहम्मद हक़ीक़ी अॻुवाणी में रूरल हेल्थ सेंटर में मुतालबनि जी मंता लाइ एतिजाजी मुज़ाज़ो कयो हिन मौक़े ते अॻुवाणी मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असां अॼु खां पंहिंजे जाइज़ मुतालबनि जे लाइ तालके जॾो जे समूरे सेंटर जी तालाबंदी कई आहे हुननि चयो त तुसी प्रोग्राम बराए हिफ़ाज़ती टुका लॻाईंदड़ मुलाज़िम खे अपग्रेड करे टाइम स्किल ॾिना वञनि जॾहिं त जबरी तौरु बरतर कयल वी डब्लू ए जे चेयरमैन मुलाक चांडियो खे फोरी तौर ते ॿाहिरि कयो वञे हुन चयो त मुतालबनि जी मनता ताईं उन्हनि जो एतिाज जारी रहंदो असांजा जाइज़ मुतालबा मंज़ूरु कया वञनि असांजो सभु खां पहिरियों मुतालबो इहो आहे त असांजे चेयरमैन मोला बख़्श चांडिए खे जबरी बर्तर कयो वियो आहे उनखे जल्द अज़ जल्द बहाल कयो वञे उनखां पो पोइ असांजो मुतालबो इहो आहे त अपग्रेडेशन टाइम स्केल जल्द अज़् असांखे ॾिनो वञे एन टी एस पास वैक्सीनेटर खे जल्द बहाल कयो वञे ऐं असांजा मुतालबा जेका बि आहिनि पुरज़ोल अपील था वनु करियूं विजिट असांजे जल्द अजीडिया ग्रुप जी वेबसाइट अवाज़ डॉट